हम बुझा तक नींद आओ तक कब ऐसे चिल्लात रही उठा सारे के जाने का कइले भाई का नहीं की कइले हम त खाए पानी ना करब अपने नामी पूछ के उठी हन। अरे ओड़ौला के फुलवा दसन रे बड़ा की दीदी के देले रही आई रही त मलिनिया संजिया के ऐसे हमारे से कहत रही बताओ हो झोल झोरा नीली पानी पोतनी 3 दिन लागल झोल झारे में मोय घर के छकिया लवंगिया के ने बा लेके बैठे के नाम मन करला मम्मी जी अभी के नहइले धोइले बा के लिए के दीही अभी एक जानी की गोई बाड़ी लाइटिंग में 1 घंटा से उनकर वो होते नहीं के बुझाता कि जीवे चल तोरा की जय हो नमी नमी भी तो नबी है बेरा कन गिलावा त तनी खीर आ पूरी दोनों तनी हम पारण करी कह तनी की घामा में जन घूम घूम मगर घूम लेते ज्यादा नते कहां घाम में घूमत नहीं कहिया रे हमरा के घर में से निकलल देखी ना। अच्छा टेंशन न ले अब पर्व त्योहार बीच ले अब जल्दी खाई तो रुक जाई अपन माई के कॉल दी नाम पूजैया तबे नु बनाई त खाइबे माई बनाई तो के बनाई 3 दिन से झोल झाड़ ऊपर से देवाल लिप पेंट पोचारा कर सब फीचा कचारा माने हम काम होली आई। अरे त का भई कैसे त काला की जैसे 9 मन और 6 मन धल तू तक उठ के खाए कर लाके नहीं खी उ 13 बजे उठ के अभी तक गोइल बड़ी होने बाहर घुसल बड़ी जाके सरकारी सेवा में हम नहीं की जानत हमरा से अरे तभी कुछ नहीं बना रे के हम काका बनैले भाई चढ़ाई भर बनैले भाई पकैले भाई रे माई मैंने ते का करते अब चुप रही कपार रात भर से टन टन दुखाता सही राती के बार मिस के नहा लेल रही तो तोर कपार दुखाता काहे से बतियाई ना जी ढेर भूख लागल बरुआ के कबो सलाई हमर जीव छछना के रख देले कबो कोनो पर्व त्योहार है ओनु ते एकरा एथी होके बीमारी होके लागेला के जान कहिया के बीमारता ही है होई ना आदमी निमन से सीटी स्कैन करैया ना कपार के तो होई ना कहनी कपार में दर्द तो लेवे ला थी भोरे भोरे कर मत करी कर सुन ली ए बार बहरी मत जाए ए बार सब आदमी जितना छूटा बनहुआ भूत परत सब आदमी खेदेला तोरे पे हो गइल बा तबे तोर कपार धइले बा चल तोरा के बढ़िया हम सोखा से झरवा देतानी जल्दी सुनो हां लाला गुला भोरे भोरे बिना बरस बरस कइले काहे ललाई ना दोसरा घरे आई बनी अरे जाई हां कोई अपना माई के जल्दी जल्दी पूजा से पूरी तोरा तनकियो माने दिमाग नहीं खेरे का हम तोरा कहि रे का तना हमरा के बोलत है जी अकेले हम फरके बनी कि हमेरे एगो पेटा पड़ भइल बा त पूजा पाठ करे में संग बहिनी जाए के बा वही जाए के बा कहीं जाके अपन भौजैया से ऐसे बोली ना जाके घर में घुस घुस के पलंग पर भौजैया हमर मेहरानू हिया पलंग पर बैठ के बतिया खातिर मेहरारू रहले त का हो जी बतियाल तो जाके उसई कहीं कि भौजी खाए कर देख घर में लेढ़ा जन लगाओ जन हमने की लगावत हम लगावत ही लगावत है हम तोर देखत नहीं जहिया से त अपना मौसी गांव से आइल बैसनु तो ये से हम तो रीति रिवाज देखत नहीं का देखत नहीं मौसी के नाम बदनाम मत करी ठीक बा हो तो ऐसे ना करत रहिस ते हां सिखैले भी हमार मौसी के जाके सबनी के हलाल कर दी है हां त कह दे का दिक्कत बा चढ़ा दे बरा सब कोई के बोली खुश हो जी तोर मौसी तू खुश हो जी बैठले बड़ी लगले देवी जी खेलाइबे करी हां तो ओकरा पे तो देवी वही कर ली तोरा पे कौन ढेवारा बताओ हमारे पर काली आवत हां त काली आवली तो पूजा बेरा बढ़िया से ले ली हां खूना में अच्छा ठीक है बा कर ना हे देवी माई का जाने कहां सुतल बा जेवन हमरा के देख के जर अपन त्रिशूलिए भोंक दा ओनी के भोंक दा त्रिशूली भोकवा ले पहले ते ही भोकवा ले पूरा चारों ओर जहां जहां मन करता ललाई आता बड़ा लो तो खाए खाती हां आई हो अभी सु अरे ने देवी जी के गीत गाते तूनी को ने का करता सरे पाचारा होता है जा के करे के हम कहीं साला कहीं का ई कोनो लायक मेहरानू नहीं खे कबो एकरा के पर्व त्योहार के तनी बढ़िया से बना देव खिया देव हई क दे हौ क देव ना कबो ना कर सकेली के जाने एकरा भीतरिया कौन विस्माद लागल बा कर त तोरो कहियो भाड़ा उतरिए जाई का जाने कबेले हुजत कइले बस माई बुझियो हले हाइनु एगो मेटुकिया ध दिया बेसी रहल ह काला सो ध देले मनी घरवा में आई एथी वाला लुगा हाथ देवी में के छगई नहीं है तो धरला तो करे से तो ई ना कि लालो ले ले तो तू ले ले फीका कलर कौन है कि लाल लाल हर साल हो जाता तो खाली लाल लाल लुगा हो जाता तो ऐसे कौन कह भीम किसिन हो जाता ठीक बा कहनी कि लेवा दुकर खा ली मानवा कसम त भइल सब खा ली का खाना बन लेबै सर ने
उ सुतल बिया आपके उ सुतल बिया आपके दोनों ताना तुनी प खाए नहीं के बन कहाँ खाए बार बा हम आनी है ट्यूशन से तो देखनी है तब हम बाहर सार के रखी करनी है लिपनी अपनी है अभी आगे जो रही बा ई का करे सन पर पूजा के दिन आ कहम नु त कहला सन हमर लइका नु के मारे तू बुढ़ातेस त ढेर बोलतेस हम ढेर नहीं की बोलत ई जानतेस गाड़ी देला भी नहीं खाली बिगड़ल बैसन गाड़ी देबला के भाई बाप के ना उठ उठ करे लगे सन तुम तन को नहीं बुझाते नहीं कि भूखल भी अभी तक हाँ तीती घर में लइका बसन भर से करती है एक था रोटी पकौली सन की बासी खा के लइका दिन कटिया सन हमनी के देह चरावल जी दिन हैं तब का उहे न सोच के तो कोली सन अरे हम बानी कि पर पूजा कह देतनी त भैया कटनो लोग के कुछ करे के नहीं के पड़त ना तो सब बुझा जात कि का कहाल है ज्यादा छोड़ देना हम बनाओ तो नहीं लगरे बड़ी तो खाई तने मीठी कुछ खाई कुछ खेबी पहले ना रे हम त खीर पूरी तर की प्रसादी दे तब खा ली बना दाल भात तरकारी कर चाहे आलू दम भात कर अच्छा ठीक है हमनी के रात एन बेरा है कि बुढ़िया में नमी पूजन है ने हमनी के दाल भात सोयाबीन तरकारी कर तो दे मारा ना होनी के तब ठीक रही सन काम मरबू अब जुग बा हो पहले के जुग बा कि सास मांग पके मैं बार के धो देत रही अब तो ओनिया के राज को ओनिया के चढ़ पड़ी तो तोरे पर पूछे तक आ ऊ कहां बड़ा सन छावड़ा कहन का बन जा ओकनियो का भूख नहीं खेला आई रहन कुआर रह सन त उनके 4 बजे भोर में भूख लगत रहे दली दरा पैसे रहे माई हई दे माई हौ दे मेहर आ जाते सन त भूखे मारा जाता राहुल भाई आई रहन आ फिर कहन कहां तक गइल हवन राहुल भैया नतिया निकी भाई ओए नते दो गलवा निमन बा हो हैं उनी के रहे त घर थी होई तो ओकर मेरा में गाड़ी मत छोड़ दे भूखला में गाड़ी मत बनावते लगले तू कहां से दी पका सा हां बकासा में धर जना में कुल चढ़ावल लोगवा धरे न ओय में धर चौरतन किसी धइले बानी अजन ठाकुराइन तो उनका के दे दी ह आना तो पंडित जी कहे तो पंडित जी के दे दी फलवा वाला खा ले कुछ केरवा रे आ का फलवा खाए रे 12-1 बजे गोल पूजा ये करे में आई नतिया के बेटा बेटी घर में आफत कुकुर जामल बसन हम का कर चल टेंशन मत ले आ मट लगे ना सुमितवा कहां गइल बा अरे का जाने हम कोनो जना के तुरी करत हम तो टीचर खुद करे हम जानता नहीं कहां गइल बड़न जा का हम कहीं तिरछोल भइल बा जठिया काम कहीं आवत सब घरे तब कोन के हम बतावत नहीं मिस भूखला में तू गाड़ी दो गाड़ी ना दे त का करी पूजा पाठ करत तारू पूजा पाठ करत ताड़ू ओ नती लोग के देवी माई के आगा हाथ जोड़ के बैठे के चाहिए तो चलत जा दो मत मेहर के देखावत जा गली गली जत जा नमी पूजा ला आदमी हाथ जोड़ गोड़ जोड़ के बैठे ला कि गलती से माफ करे त नतिया दो मत बसन एही में खोस देसन त सब एकनी के उतर आई निकल जाई कहाँ बाड़ू सर रे ले त आलू दम आ भात तनी ले खाई हम न तारे ले आलू दम भात भूख लागल में एकदम कटकटा के आइए बाबू का कहो तनी जी ले भूख लागल खाई कहे कबाय में बोल हम नहीं जाना खाइम कि ना खाइम अब बनल कि नहीं बनल ई का कहले हमरा बुझे में अगर तेरा जानबे त मने खोभारी बोले पूछी जाके हम देखी हम नहीं बनैले और माइन नमी पूछते उहे जानस माई बोले जे माने ते घर में ना रही सुन अभी पूछती है तो ना हम सुता रहनी है काहे हमरा कौन काम बाटे जी और माई के रहते हुए अच्छा तन जाके गोड़ो हाथ लागे लग जा गोल लागला बिना आतुर नहीं की हम अपने सच्चा दिल से मानी ना माई के तो साचा दिल से माने से हो जाई माई आज भाई तोरा घर है गोड़ लागते नहीं कि तू घमंड नु काई रोरो ढेर ना बोली ना रोरो जरूरत तो कहां ना काहे गली गली घुमत नहीं रोरो जाके गोल लागेला हम तो जाके गोड़ धो के गोड़ लगबे करम पहले भूख लागल ले ना कुछ खाए ना के खाए के जाने बनलबे कि ना हम नहीं जानत खाली का जानता कुछ नहीं जानत जी हमरा से बोली मत काहे खिसिया तारे मधे अभी नहीं के बनल बाद में खा लेम बनी तो काहे अभी नहीं बोल काहे अभी नहीं के पूछा तनी हम रे मैं पूजा चढ़ैली ह हां तो बनैली है तो जाना तड़ी अभी खाए नहीं के बनल उनकरे ना बुझला कि जने पूजा चढ़ातीन तोरे हाथ से बना दी आलू दम भात ना बना सकत रही जब वो पूजा चढ़ाओ ते कहां रही से इंजीनियरिंग पढ़त रही का बैठ के आंख लागल सुत गइनी बड़ी आंख लागत काम तनी मुनी घर में बाटे बहुत काम कइले बड़े ना तब कई मोर देवाल लिपत ऊपर से नीचे तक लिप हाथ आ डांड पीठ सब एक भइल बाटे अब तन से नामे पूछ देली तो बुझाता कि पहाड़ तोड़ देली ग्लूकोज चढ़ावा दी का माने हमेशा मजाक ना कोई कबो तो दुख बुझे के बा ना हमेशा मजाक के लोग मजाक उड़ा देवे के बाटे आदमी के माने मजाक ना तोरे बती हम कहते माने पूरा हरासमेंट हो गेल तो केन चढ़ा दे तनी हां तो जय माई से मांगी खाए इतना बुझाई त हमरा चाहिए ना करती कि खाए तो
खाए दो माइये ले मांगी ना, लेकिन हम जानता नहीं कि बीजी बिया। बड़का जोग नहीं करत की बीजी बाड़ी। अच्छा वो जीवन नामे पूजे के बाटे ई जीवन कोनो बड़का भर- एथी ना हटे। तोरा ले हमारा बिया भइल बा, जीवन भर करे ले मांगे खाई खातिर। हैं तो हम बारे नौकरानी हनी कि जन हमई काट के खाए के दे अपन हाथ गो नहीं खे का माने ई बाप कहां लिखल बाटे? अपन एगो फ्री के नौकरानी आदमी हम का कही हमरा कुछ कहले ना बनेला ई दुनिया के नियम संसार अथी सोच समझ के दुनिया के नियम भगवान बनवाते। तो दुनिया के नियम ई हो कि मर्द के खाना मेहरारू काट के खिया। हाँ मेहरारू के हाथ टूट जाओ चाहे कट जाओ चाहे फट जाओ चाहे मेहरारू मर जाओ। ना ना, अगर मेहरारू के हाथ टूट जी तो प्लास्टर मरद करवाई, कर जी तो टाका मरद दी भाई। हमरा भी फालतू बकवास मत करी। हम जाते हैं सूते हो सही नींद पूरा नहीं खे भइलो रात से हम जागल बानी बुझाइल कि ना। माने कुंभकर्ण के बहिन है इसे हैं, भर दिन सुता रहबे। रोरत तड़का के भाई हनी तरीका के भाई हैं हम। उनका बड़ी कम बोला तो लोग रौरा के चप चढ़ावे लगे नी। जय मांगी माई से कि दे माई दे हमरा के खाए के ना मांग सकत नहीं का। मांग सकत नहीं हम, मांगे के तो माइये नु हमारा कभी तक खियावती जा। तू कहिया खियलू ना लो नेकी धोआ गइल ई आदमी केतनो करिया माई एक दिन पूछ दिन त माई एक दिन ना ते खिसिया के सुत जीबे, लेकिन माई खिसियाइलो रहिनु तब पूछी खइले ह कि ना बबुआ। आ तू खिसियाई बड़े ज्यादा त ना निमन नहीं खे बने के इतना पतिवार्ता नहीं खे हमरा बने के ठीक नु। माने राक्षसे रहबे। छछरा कमाए के ना धमाए के जेने से होत खा जाना हमरे के का है भीख मंगावे का तोरा के भेजनी है कि माने कमाई के ना धमाई के। हम वही माई के धन पैस करतारी से चलतरे ओकरे के बोलते। साला जमाना नहीं बदल, जमाना थोड़े बदलेला, आदमी बदल गइल बा ना। देह चलता ना हाथ सुता रह बूढ़ी करी हन। अरे बूढ़ी कौ दिन करी हन, हार्ट अटैक के मुंह जी हन तोनी के कला से। साला भूख है मन करता कि एकर के मारी दू पैना। सुमित भैया का हरे का हो बनैले बड़ी हो। आव चाव ल बन गइल बा, हम चाव ले दू थरिया, तू ही बाकी बाड़ा। आव आ खूब बढ़िया आलू दम बनल बा, खूब भात बढ़िया खा के तो तर जीवो। कहां बाड़ो? आवा तनी चटनी लेके। हां हाथ गोड़ धो के आव, नहा धोआ के।